अभी एगो पति पत्नी के बात बा। पत्नी का कहतरी अपना पति से कि सबसे नीक बाट सैया किसानी। तरी किसानी हमने के सबसे बढ़िया बा। ऐजे सुबेरे जइबो खेत पर पानी उनी मिला के आर कोन करके फिर सांझी के घरे एकदम साथे साथे। अरे भाई किसान के लड़के हैं हम, हमारे पिताजी किसान हैं। आर कोन अरे एक कपारे पर बोझा ढोले बनी हम, धान कटले बनी है आते हम। किसान के लड़के हैं, सब जानते हैं। कली है कि सबसे नीक बाट सैया किसानी, आ खुशी बाट रउआ घरवे में बानी। कि मुँह मारो माई बहन लोग कहली जाके मुँह मारो, तो कह दरी कि मुँह मारो कमैला के। ए जी बहरा में गईला के, बाहरी नहीं खे जाके। कि सबसे नीक बाट सैया किसानी, खुशी बाट रउआ घरवे में बानी। सबसे नीक बाट सैया किसानी, खुशी बाट रउआ घरवे में बानी। मुँह मारो कमैला के, ए जी बहरा में गईला के। मुँह मारो कमैला के, ए जी बहरा में गईला के। वाह कहली है कि जो आप बाहर से पैसा कमा के लाएंगे, महल बनाएंगे, वो हमको नहीं चाहिए। का कहली है? महल से नीक बाट टूटा ही पलानी। महल से नीक बाट टूटा ही पलानी। महल से नीक बाट टूटा ही पलानी। नून रोटी भले खाई बुझा, कली है कि महल से नीक बाट टूटा ही पल। अच्छा बात में दर्द देखिए कि हमको महल नहीं चाहिए। कि महल से नीक बाट टूटा ही पलानी। नून रोटी भले खाई बुझा, और अखिया के सोधा रहबु राजा रउआ। अखी का कहा जाला कि सब धन खा जा, लेकिन आखी के सोझा रहा। अरे अखिया के सोझा रहबु राजा रउआ। आ संग ही जिंदगिया बिताई, संग ही जिंदगिया बिताई, संग ही जिंदगिया बिताई। परदेसवा में होला परेशानी। कहा जाला कि परदेश कलेश नरेशन के। चाचा लोग जानत हो कब जाई कहावत है कि परदेश कलेश नरेशन के। राजा के भी परदेश में कलेश होला, तो हमनी के तो एगो आम आदमी है जा। परदेसवा में होला परेशानी, अपना धनिया के बात तो नहीं मानी। मुँह मारो कमैला के, ए जी बहरा में गईला के। मुँह मारो कमैला के, ए जी बहरा में गईला के।
गईले ऊ 4 दिन खातिर बाकी हरमा ये बताई जा कि यहाँ के भैया लोग कितना भैया लोग ऐसा बाड़े जे भौजी के लेके आयल बड़े दशहरा के मेला देखे आए भौजी साथे हैं अरे जियो ये फायदा बा ये गाना में आगे बा कि होली दिवाली अब संग ही मनावल जाई होली दिवाली अब संग ही मनावल जाई घूमे के दशहरा के मेला भी हो औरी कि खेती बाड़ी के जिम्मेवारी बबारी खेती बाड़ी के जिम्मेवारी बबारी बाबूजी पड़ेल न केला सैया रितेश बतिया